हिकिड़ो ज़मानो हुयो जॾहिं अयाज़ जी शाइरी आग वांगुरु तपिश ॾियणु शुरू करे छॾी हुई। सिंध शेख अयाज़ जी शाइरीअ जे नए रूप ऐं रंग खे ॾिसणु ऐं महसूसु करणु शुरू करे छॾियो हुयो। पर अजीब ॻाल्हि हुई त शेख अयाज़ जॾहिं सिंध जे माण्हुनि ने ख़ासि तौर ते सिंध जे नौजवाननि शागिर्दनि जे दिलनि में जाइ ठाहिणु शुरू कई हुई त अयाज़ खे ॻाइण वारो को बि न हुयो। इहा असांजी बदकिस्मती आहे त उन दौर में अयाज़ तमामु वॾे शाइर जे तौर ते ज़ाहिर थियणु शुरू थी वियो, उभरी आयो हुयो, पर उनखे ॻाइण वारो को बि न हुयो। माण्हू हैरान हुआ ऐं माण्हू सिंध जा माण्हू काफ़ी ऐं कलाम जे सहर में अटकियल हुआ। तॾहिं ओचितो ई ओचितो हिकिड़ो नंढड़ो नौजवान अॻिते वधियो ऐं उन अयाज़ जी शाइरीअ खे आवाज़ जो रूप ॾिनो। माण्हू सिंध जा माण्हू हैरान थी विया त छा शाइरी ईअं बि थींदी आहे ऐं छा शाइरीअ खे ईअं बि ॻायो वेंदो आहे। ऐं अयाज़ जी क़ौमी शाइरी जंहिंजो असां वटि तसवर न हुयो त उहा कीअं ॻाए सघिबी आहे, उनखे उन दौर जे नौजवान ॻाए ॾेखारियो ऐं माण्हुनि खे ॿुधायो त दिलनि में बाहि कीअं ॿारबी आहे। उहो नौजवान हुयो बेदिल मसरूर। असांजी ख़ुशकिस्मती आहे त असांजो सालनि जो संगती, असांजो दोस्त ऐं सिंध जो ख़ूबसूरत रागी बेदिल मसरूर असां सां गॾु आहे। खेसि गुज़ारिश आहे त अचे ऐं अवां सभिनी खे, असांजे उमिरि जे दोस्तनि खे अयाज़ जे इनकलाबी गीतनि खे, इनकलाबी शाइरीअ खे पंहिंजे ख़ूबसूरत आवाज़ में ॻाइण वारो यगानो आर्टिस्ट, यगानो रागी बेदिल मसरूर अवां जे ॾाढो पंहिंजे फन जो मुज़ाहिरो कंदो। दोस्तनि खे हिन उमिरि जो सलाम हुजे। ईअं थिए थो हिकिड़ो दौर माण्हूअ जो जितां उहो शुरू करे थो, पोइ आहिस्ते आहिस्ते कंहिं हिकिड़ी एज ते अचे थो जिते वरी संजीदगी कुझु वधीक थी वञे। पोइ जॾहिं असां बि शागिर्द हुआसीं ऐं दोस्त असांजे उमिरि जा बि शागिर्द हुआ त उन वक़्त जो जेको लहजो, अयाज़ जो बि जेको लहजो क़ौमी सतह ते ॾाढो लाउड हो ऐं असां बि ॾाढा लाउड हूंदा हुआसीं। पोइ पर हिन भेरे कोशिशि ई आहे त उन लाउड थियण खां अॻु में थोरो संजीदगीअ सां ॻाल्हि खे खणंदे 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 उन लाउडनेस ते अचूं था जेका असांजी क़ौमी सुञाणप आहे। अयाज़ खे ॻाइण जो जेको हिन महिल इब्तिदा कयां थो अयाज़ जी हिकिड़ी वाईअ सां। विछोड़े जानी हड़ा, विछोड़े जानी हड़ा, हो राए जी भुल
जॾहिं वरनि जूं कूंजड़ियूं जॾहिं वरनि जूं कूंजड़ियूं करे हर हर भुल गिलनि ॻोढ़ा टिमंदा गिलनि ॻोढ़ा जॾहिं मोतिन तुल कॾहिं मिलंदासीं कॾहिं मिलंदासीं कॾहिं